सतगुरु सुखराम जी महाराज ने धिन हो, धिन हो, धिन। सतस्वरूप भगवान ने धिन हो, धिन हो, धिन, धिन। प्रथम वंदन गुरुदेव जी, जिण दियो नाम ततसार। द्वितीय वंदन राम जी, जिण मेट्या भरम विकार। तृतीय वंदन सब संत जन, अनंत कोट जन सार। जाके पद रज परसता, हंस उतर जावे पार। सरणो सतगुरु दयाल को, मुख हरदय हरि नाम। नित पथ संगत साध की, आजीवन मोक्ष सुख धाम। सब धरती कागज करूं, सब वन कलम कटाय। सात समुंदर स्याही करूं, सतगुरु गुण लिख्यो नहीं जाय। सतगुरु सुखराम जी महाराज ने धिन हो, धिन हो, धिन हो। सतस्वरूप भगवान ने धिन हो, धिन हो। राम सभा में राम जी राम राम। राम राम सा, राम राम। माधो जी भगत कौन विध धारूं, माधो जी भगत कौन विध धारूं। ओ जुग संग फिरे मन आलो, जुग संग फिरे मन आलो, किण किण को मैं मारो, माधो जी भगत कौन विध धारूं, माधो जी भगत कौन विध धारूं। काम क्रोध लोभ मन लालस, काम क्रोध लोभ मन लालस, पल पल आण सतावे मेरे रामा, पल पल आण सतावे। जे मैं भजन भगवत को थापूं, जे मैं भजन भगवत को थापूं तो दूणा होय होय आवे, माधो जी भगत कौन विध धारूं, माधो जी भगत कौन करे सब लोई। आ सुण तप करां रे कहिए, आ सुण तप करां रे कहिए, धारी धरन खोई मारो जी भगत कहान विध धारो मारो जी भगत कहान विध धारो। ब्रह्मा विष्णु महेश्वर देवा, ब्रह्मा विष्णु महेश्वर देवा, ये सब पाले हारी मेरे रामा, ये सब पाले हारी। केवल भगत भोग है दोहरी, केवल भगत भोग है दोहरी, सो गुण निभे मन भाई माधो जी भगत कहान विध धारो माधो जी भगत कहान विध धारो। बैरी घणा रे सैण नहीं कोई, बैरी घणा रे सैण नहीं कोई, बरजत है कुल सारो मेरे राम, बरजत है कुल सारो। के सुख राम गुरां बिना जग में, के सुख राम गुरां बिना जग में, सब दुश्मन चारो माधो जी भगत कहान विध धारो माधो जी भगत कहान विध धारो। ओ जोग संग फिरे मन आडो, जोग संग फिरे मन आडो, किण किण को मैं मारो मारो। जी, भगत कौन विध धारूं। राम। राम। देखो, आ जीवात्मा परमात्मा अरदास करे कि माधो जी, भगति कौन विध धारूं? आपरी भक्ति, आपरी सतलोक री भक्ति, परम मोक्ष री भक्ति, आनंद लोक री भक्ति, आ बड़ी कठिन है। आ हरेक ऊं निभे नी। भक्तियां तीन प्रकार री रेवे, सुरगुण, निर्गुण और केवली भक्ति। सुरगुण निर्गुण अपणो आवागमन नी मिटे और महाराज री केवली भक्ति, आनंद लोक री भक्ति, सतलोक री भक्ति ऊं अपणो आवागमन मिट जाए। तो महाराज केवे कि हो, आ जीवात्मा महाराज अरदास करे कि हो माधो जी, हो परमात्मा, अब आपरी भक्ति, वा आनंद लोक री भक्ति, वा मैं अबे कीकर धारूं, किणी विधि ऊं धारूं, क्योंकि ओ जुग सेंग फिरे मन आडो, किण किण ने मैं मारूं। आ पूरी दुनिया, ओ पूरो जुग, ए जीव आत्मा रे आडा फिरिया है, भक्ति में आडा फिरिया, भजन में, सत्संग में, सुमरण में, सब में आडा फिरिया। अबे मैं किने किने मारूं? क्योंकि काम क्रोध लोभ मन लालच पल पल आण सतावे। काम, क्रोध, लोभ, मन, लालच, तो पल पल में आण ने सताई। ज्यों ही भजन करने बैठा तो काम, क्रोध, लोभ, मन, ये सब पल पल आण सतावे। जे मैं भजन भगवत को थापूं तो दूणा होय होय आवे। अगर मैं आपरी राम जी री भक्ति करने बैठूं, आपरी भक्ति करने बैठूं, तो ये सब डबल हावी रे जा, ये सब दूणा रे जा। तो अबे आप बताओ, हो भगवान, हो परमात्मा, आपरी आ केवली भक्ति, आनंद लोक री भक्ति मैं कीकर धारूं? और तो और कि घर घर गांव हथायां मांई निंदा करे सब लोई। और तो और आपरी भक्ति करां, आपरो सुमरण करां, तो घर घर, गांव गांव, हथायां हथायां वे निंदा ही करी कि बोले कि ए आनंद लोक में जावे, सतलोक में जावे, ए वे निंदा करे। बोले कि आ सुण ताप करारी कहिए, आ ताप है जको आ बहुत करारी है, आ मारे धीरज में धारी धरे न कोई, आ मारे धारण नी रे री है कि परमात्मा, अबे मैं आपरी भक्ति कीकर करूं, आ दुनिया पूरी आडी फिर री। और तो और महाराज कहे के ब्रह्मा विष्णु महेश्वर देवा, ए सब पाले आवे। ए ब्रह्मा जी महाराज, विष्णु भगवान, शिव जी भगवान, ए सब, ए भी पाले आवे, यानी मना कर रिया है, भक्ति का आडा फिर रिया। बोले कि ए सब पाले आई, अब आपरी आ केवल भक्त बहुत है दोरी, आपरी आ केवल भक्ति, आनंद लोक री भक्ति, सतलोक री भक्ति, आ बहुत दोरी है। सो कुण निभे मन भाई, आ हरेक ऊं नी निभ सके, हरेक आ भक्ति नी कर सके, आ भक्ति बहुत कठिन है। क्योंकि ये जीव आत्मा रे साथे तो बैरी घणा है, बैरी घणा सैण नहीं कोई, बरजत है कुल सारो। ये जीव आत्मा रे साथे तो धोखो करने वास्ते बैरी ही बैरी है, दुश्मन ही दुश्मन है। पूरो दुनिया बरजत है कुल सारो, सब मना कर री है। आपां भी सत्संग में जावां तो कीं न कीं अपने आडा फिर जाई, कीं न कीं कोई काम आ जाई, कांई भी आ जाई। बोले कि पूरी दुनिया आडी फिर री। कह सुख राम गुरां बिना जग में, सब सूं दुश्मन आरो। ये जीव आत्मा रे तो सब दुश्मन है। एक गुरु महाराज ही, एक सतगुरु जी महाराज ही ई आत्मा रा सैण है। आत्मा रा सैण कीकर है कि सतगुरु जी महाराज, गुरु महाराज तो यूं ही बताए भई अपने भजन करनो है, ज्यादा हूँ ज्यादा भजन करनो, ज्यादा हूँ ज्यादा सत्संग, सुमरण और सेवा करनी है और वी जीव आत्मा रो कारज करनो है, वो आवागमन मिटानो है। वे है जो वे अपनी चिंता, अपनी आत्मा री चिंता गुरु महाराज ने है, बाकी कुटुंब परिवार तीन लोक में किने भी ई आत्मा री चिंता नी है। तो बोले के कह सुख राम गुरां बिना जग में, सब सूं दुश्मन चारो। तो आ भक्ति बहुत कठिन है। एक गुरु महाराज ही अपन बिठाइन भजन कराइन आनंद लोक में भेज देवे। तो महाराज अणवे वाणी जी महाराज, सतगुरु सुखराम जी महाराज अणवे वाणी जी महाराज में एक भगत उपज रो अंग लिखियो कि भाई आपणे भक्ति कीकर ज्यादा उदय रही, आपां भजन करां, ये सब आडा फिरे तो इनमें ज्यादा भक्ति अपन कीकर रही, ज्यादा फल फूलित कीकर रही, तो इन वास्ते भगत उपज रो अंग महाराज लिखियो। इन माध्यम अपने सुननो है, समझनो है और जीवन में उतारनो, ताकि अपनी भक्ति और ज्यादा बढ़ती रही। भगत भाव सूं उपजे सुणजो सब संसार, जन सुखदेव जी कहत है सब विध बात विचार। अब महाराज फरमावे कि भक्ति है जको भाव उपजी, अपणा भाव कीकर है कि सब संसारिया सुण लो, भक्ति है भजन है वे भाव बढ़ी। अब भाव कीकर बढ़ी? जन सुखदेव जी कहते हैं सब विध बात विचार, सब बात विचार करने के रिया भक्ति भाव बढ़ी। भाव अब कीकर बणी? आपां पहला तो सत्संग में आवां, भजन सुणां, प्रवचन सुणां, महाराज केवली प्रवचन सुणां, जणे अपणा सत्संग रे प्रति भाव बणी। भाव बणी जणे प्रेम बढ़ी, प्रेम बणी जणे धीरे धीरे भाव बढ़ता जाई। जणे प्रेम है, प्रेम हूँ आपां सतगुरु जी शरण में जावां, जणे वी प्रेमा भक्ति हूँ वो सत शब्द नैण अक्षर कुदरत कला कंठ कमल में अपणा आयने जागृत रह जी। जण कहे कि भक्त भाव सूं उपजे, सुणियो सब संसार, सब संसार वाला सुण लो, भाव ही भक्ति उपजी, भक्ति ज्यादा होई। प्रथम दया विचारिए, छूटे कड़वी बाण, तो भगति सुख राम कहे, जद तद उपजे आण। अब महाराज फरमावे कि प्रथम तो अपणे घट में दया विचारो। प्रथम दया विचारे, छूटे कड़वी बाण। सबूं पहला तो जीव, सब जीव आत्मा एक समान है। जितनी 84 लाख योनि में जितना भी है जीव है, ये सब एक समान है। वेणा प्रति अपणे दया रहणी चाहिए। महाराज कियो प्रथम तो दया विचारो, दया रहणी चाहिए घट में, प्रत्येक जीव जंतु रे प्रति दया राखो। और दूसरो महाराज कियो कि छूटे कड़वी बाण, एक अपणे कड़वी बात नी करणी है, एड़ी बात नी करणी है कि किणी जीव आत्मा ने आगे ठेस पहुंचे। अगर अपणे ए चीज भी अपणे छोड़णा है तो महाराज के तो भक्ति सुख राम के जद तद उपजे आण, ए आपां त्यागां तो अपणे कदी न कदी भक्ति उत्पन्न रही। यानी कड़वी बाण छोड़ां यानी अपणी जीवात्मा निर्मल रह जाई, जणे जद कद भी अपणे आप परमात्मा री भक्ति, आनंद लोक री भक्ति उपज जाई। साख शब्द को कान दे, बैरा संगत में जाय, तो भगति सुख राम कहे, जद तद उपजे आय। महाराज और भक्ति उपजणा रो और बतायो कि भाई साख शब्द को कान दे। पहला तो जो महाराज री साखी कांई केवे, महाराज रो ज्ञान कांई केवे, वो कान देने सुणनो, कान देन सुणनो, बैरा संगत में आय, सत्संग में आणो, और जो महाराज रा प्रवचन है, महाराज रो अणवे वाणी जी महाराज रो ज्ञान है, सतगुरु सुखराम जी महाराज रो ज्ञान है, तो विने कान देन बारीकूं सुणनो। यूं नी कि भाई अठे सत्संग में तो बैठा हां और अपणो ध्यान कठी और ही है, बोले कान देने सुणनो। तो महाराज के तो भगति सुखराम केवे जद तद उपजे आण। तो आप सुणो, सत्संग सुणो, तो सत्संग हूँ अपणे भाव बणी, भाव प्रीत बणी, तो महाराज के कदी न कदी तो आ भक्ति आप रे उपज जाई। संतां री संगत करे, ज्यों त्यों करके आण, तो उपजे सुख राम कहे, भगति भेद बखाण। अब महाराज केवे संतां री संगत करे, जद तद उपजे आण। 80 received. यानी संतां री तो सत्संग करे, ज्यों अपणे टाइम मिले, ज्यों आयने संतां री सत्संग सुणे, सत्संग करे। महाराज के तो भक्ति, तो उपजे सुखराम के भक्ति भेद बखाण। आपां सत्संग सुणां तो अपणे भेद मिली, तरीको मिली, भजन कीकर करना, सब तरीको मिली, भेदीजण मिली। तो महाराज केवे जद तद उपजे आण, तो फिर आ भक्ति उपजी, अपणी भक्ति और उपजी। हर जन के घर जाय के अन्न जल करे आहार, इण गुण सूं सुख राम कहे, उपजे भगत विचार। महाराज फरमावे के हरिजन के जो राम जी री भक्ति करण वाला है, जो संत है, जो आनंद लोक में पहुंचोड़ा है, जो जीते जी छह पूर्व रा, छह पश्चिम रा कवण छेदन करन आनंद लोक में पहुंचोड़ा है, आनंद लोक रो आनंद लूट रिया है, तो महाराज केवे के वे है हरि रा जन। तो वेण महाराज हरि रा जन बतावे। बोले हरिजन के घर जाय, बठे आपां जावां और अन्न जल को अगर आपां आहार करां, बठे अन्न जल को आहार करां तो इण गुण सूं सुखराम के उपजे भक्ति विधार, वो अपणे गुण बण जा। संतां रो घर रो आपां प्रसाद ले लां, प्रसाद ग्रहण करां तो उण प्रसाद रो वो गुण अपणे प्रगट रह जा और विण प्रसाद रा गुण ऊं अपणे कदी न कदी आ भक्ति उपजे। ऐसो आदर भाव को जो नर राखे कोय, तो भगति सुखराम कहे जद तद उपजे जोय। अब महाराज फरमावे कि ऐसो आदर भाव जो नर राखे कोई, मतलब वेने जो राम जी री भक्ति करे, जो राम जी रा भगत है, जो आणंद लोक रो आणंद लूट रिया है, वेणो आदर भाव राखे, वेणो प्रेम राखे, तो महाराज केवे कि जो नर राखे कोई, जेणो वेणो आदर भाव जो मनुष्य राखे, वेणे महाराज केवे तो भगति सुखराम के जद कद उपजे आय, तो फिर कदी न कदी वेणे भगति उपज जावे। हरिजन की महिमा करे पग खांचे बिन छेह, ताकूं हर सुखराम कहे भगति दे इण देह। अब देखो महाराज बहुत बड़ी बात बताई कि हरिजन की महिमा करे, जो राम जी रा भजन करने वाला है, जो आणंद लोक में पहुंच्योड़ा है, वेणी महिमा करे और वेणो पग खेंचे, वेणो पग खांचे बिन छेह, वेणो अपणा बिना स्वार्थ हूं वेणो पग खांचे, वेणी महिमा करे, तो महाराज केवे वेण संतों री महिमा करणो इतो गुण अपणे बण जावे। तो महाराज के ताकूं हर सुखराम के भगति देवे इणी देह, इणी देह में ही भगति उपज जावे। तो इनो हर जो संतां री महिमा में इतो गुण है, इतो पराक्रम है कि वो गुण अपणे बण जावे और इणी देह में अपणे वा आणंद लोक री, सत लोक री, परम मोक्ष री, परमात्मा रो वो भक्ति रो गुण बण जावे। हर जन के सामो मिले जे लोड़ लागे पाय, ताकूं सुण सुख राम कहे भगत उपजे आय। अब महाराज केवे कि जो हरि का जन है, जो आणंद लोक में पहुंचोड़ा है, बोले कि हरिजन के सामा मिले, अगर वे अपणे सामा मिले, तो बोले कि जे लोड़ लागे पाय, वेणे कोई पाय लागे, तो वेणे कोई प्रणाम करे, तो महाराज के ताकूं सुण सुखराम के भगति उपजे आय। तो महाराज केवे वेणे प्रणाम करणा में वो गुण है कि भाई कि आप में वो भगति रो गुण आ जाए और भगति उपज जाए। हर जन सूं अड़बी करे झगड़े सनमुख आय, तां घट सूं सुख राम कहे जद तद भगति जाय। अब महाराज फरमावे कि हरिजन सूं अड़वी करे। पहला तो कियो भाई हरिजन री तो महिमा करे, वे सामा मिले तो प्रणाम करे, तो इण गुणूं तो इणी देह में भगति उपज जाई और इणी देह में ही भगति उपजी, तो भगति रो वो पराक्रम है कि वे कंवल छेदन रही और आणंद लोक री प्राप्ति रही और युगों युगों जो वो अपणो आवागमन रो दुख लागोड़ो है, वो दुख मिट जाई और वो आणंद लोक री प्राप्ति कर लेई, अमर लोक री, सतलोक री, परम मोक्ष री प्राप्ति हो जाई। और महाराज केवे इणो उल्टो अगर आप कर लियो, कीकर कि हरिजन सूं अड़वी करे झगड़े सन्मुख जाय, वेणूं अड़वी करी, वेण सामनूं जाय ने झगड़ी, तो महाराज के तां घट सूं सुखराम के जद तद भगति जाय। बोले आपरे जो भगति करियोड़ी है वही चली जाय। तो अपणे भी एड़ो काम नी करणो है। महाराज आगे और कांई फरमावे, भूलो चूको आण के जे मेले प्रसाद, यां गुण सूं सुख राम कहे छूटे विष जुग बाद। अब महाराज फरमावे कि भूलो चूको आण के, यानी भूल ने भी आय ने महाराज केवे के परमात्मा रे भोग लगायोड़ी, परम सतस्वरूप भगवान रे भोग लगायोड़ी, सतगुरु सुखराम जी महाराज रे भोग लगायोड़ी जो प्रसाद अगर ग्रहण कर ले, जाण बूझने नी, भूलने भी अगर वा प्रसाद ग्रहण कर ले, महाराज के यां गुण सूं सुखराम के छूटे विषे जुग बाद। बोले कि इण प्रसाद में इतो गुण है, प्रसाद में इतो पराक्रम है, बोले कि इण गुण सूं छूटे विषे जुग बाद, यानी अपणे जो भी विकार अंदर है, खोटा विकार है, वे इण गुणूं, प्रसाद रा गुणूं वे विकार बारे निकल जाई। अगर वे विषय विकार बारे निकली तो अपणे भक्ति उपज जाई। तो अपणे भी यूं नी देखणो भाई के प्रसाद रो मने इनवाइट दियो कोनी, वो नी दियो। अपणे जद भी टाइम मिले, जद अपणे पतो चले के महाराज जी प्रसाद वितरण वे री है, तो वा प्रसाद अपणे जरूर ग्रहण करणी है। हर जन जा चर्चा करे, जे देखण कूं जाय, यां सूं सुखराम कहे, भगति उपजे आय। महाराज फरमावे के हरिजन जां चर्चा करे, जे देखण को जाय। अगर जो हरि रा जन है, जो परमात्मा रा देश रा जो पहुंचोड़ा संत है, वे अगर महाराज रा घर री चर्चा करे, ज्ञान चर्चा करे, सत्संग करे, अगर देखण रा मिस में भी चलिया जावे और सुण ले, महाराज के यां सूं सुखराम के भक्ति उपजे जाय। विणमें वो पराक्रम है, वा अगर आपां सुण लेवां तो महाराज के विणो गुण आपणे बण जाई और विण गुण आपणे भक्ति उपज जाई। को गत यारो होय के जन कूं देखे आण, यां गुण सूं सुखराम कहे, जद तद पलटे बाण। महाराज केवे को गत यारो होय के जन कूं देखे आण। बोले के को गत यारो यानी बिना मन ही, अपणो मन ही नी रहे ने विण सत्संग में आईने बैठ जावा ने वो ज्ञान सुण लो। बोले कि यां गुण सूं सुखराम के जद तद पलटे बाण, जद कदे न कदे आपरा जो वे बाण है, पर वे उलट ने परमात्मा रा प्रति वे भाव बण जाई और विण भाव आपने भक्ति उपज जाई। इतो सत्संग में, इतो महाराज सत्संग रो गुण है, इतो पराक्रम है। तो अपणे भी ज्यूं भी टाइम मिले, ज्यूं भी टाइम मिले, ज्यूं अपणे महाराज सत्संग सुणनी है, समझणी है, ताकि अपणे भक्ति दिनों दिन रात चौगुणी बढ़ती जाए। ले प्रसादी संत की करे टेर बहु भांत, यां गुण सूं सुखराम कहे, उपजे लिव की खात। महाराज फरमावे के ले प्रसादी संत की, बोले संतां की जो प्रसाद लेवे, करे टेर बहु भांत, जो इण प्रसाद लेवे, यानी वे कोई बात बतावे, प्रसाद यानी भक्ति रे बारे में बतावे, भाई भजन करना, वो करना, तो बोले विने नाना प्रकार हूँ वेणी पालना करे, ज्यूं केवे ज्यूं वेने धारण करे, तो महाराज के यां गुण सूं सुखराम के भक्ति उपजे आय। बोले कि वां संतां की सेवा करणो इतो गुण है, तो बोले कि इण अपणे लिवबंद भजन रेवणे लाग जा, इतो वेण में गुण है। हरिजन की महिमा करे, जे आडो फिरे कोय, यां गुण सूं सुखराम कहे, जद तद हरिजन होय। अब देखो महाराज बहुत बड़ी बात बताई, कांई कियो, हरिजन की महिमा करे, जे आडो फिर कोई, यानी अपणे ज्यूं ही मौको मिले ज्यूं थारी म्हारी में ध्यान नी देवे, और जो केवली संत है, जो पहुंचवान संत है, जो आनंद लोक में पहुंचोड़ा संत है, वेणी महिमा करे, वेणा गुणगान करे, तो महाराज के यां गुण सूं सुखराम के जद तद हरिजन होय। इणमें एणा गुणां मूं इतो पराक्रम है कि कदे न कदे वे भी हरिजन होय, वेणा बरोबर हो जाए। वेणा बरोबर कीकर, वेणा भाव बणी, प्रेम लागी, प्रेम लागी जण वे भक्ति करी, भजन करी, जणे वे अपणे सामरथ सतगुरु जी शरण में जाई, बैठ ने भजन करी, तो छह पूरब रा, छह पश्चिम रा कंवल छेदन करी, जीते जी आनंद लोक में पहुंच जाई। फिर सतगुरु भगवान रो आदेश रह जाई, तो वे भी वेणा बरोबर हो जाई। तो महाराज के जद कदी न कदी वे भी हरिजन हो जाई। जिण घर की सुण चीज रे, हरिजन के अंग लाग, यां गुण सूं सुख राम का ए, जद तद जागे भाग। अब महाराज कांई केवे कि जिण घर री चीज, किणी घर री चीज जो हरिजन रे अंग लाग जावे, वेणे काम आ जावे, तो महाराज केवे के वेण में यां गुण सूं सुख राम के जद तद जागे भाग। अपणा घर री चीज कोई है जको अपणे वेणे हरिजन रे अंग लाग जावे, वेणे काम आ जावे, तो वेणे काम आवणो इतो पराक्रम है गुण रो के जदी कदी अपणा भाग जाग जाई और आपां भी सत्संग में चालू रह जावां, भाव बण जाई, प्रीत लाग जाई और आपां भी सुमरण कर लेवां और भी आनंद लोक, सतलोक, परम मोक्ष री प्राप्ति कर लेवां। संतां के परताप सूं उपजे भगति भेव विचार, ज्ञान ध्यान सुख राम का ए, शुभ करणी मन मारे। महाराज फरमावे के संतां रे प्रताप हूं, संतां रा आशीर्वाद हूं, संतां रे प्रताप हूं, संतां री मेहर हूं, बोले के उपजे भक्ति भेव विचार, आ भक्ति उपज जावे, मन में विचार आ जावे, अगर वेणी अपण माथे मेहर रह जा, अपण माथे आशीर्वाद रह जा, तो बोले के वेण प्रताप हूं अपण माथे मेहर, निज मेहर रह जा, और विने निज मेहर हूं अपणे भाव बण जा और भक्ति में प्रेम रह जा। तो महाराज केवे के इण भेद हूं, महाराज रा, संतां रा आशीर्वाद हूं अपणे इने भक्ति रा भेद रा बारे में विचार पैदा हो जावे और ज्ञान ध्यान ए सब अच्छी करणी समझ में आ जावे। महाराज केवे के इणूं अच्छी करणी करणो इच्छा व मन मारने की विधि पैदा हो जावे और अपणो भी मन भक्ति में लाग जावे। जन के पग तले आय के जो जीव छोड़े प्राण, ताकूं भगति उपजे, के सुखदेव बखाण। अब महाराज केवे जो हरि रा जन है, तो बोले कि वेणे पगां नीचे आयने कोई जीव प्राण त्याग देवे, तो महाराज केवे कि विण जीव ने, विण जंतु ने, विणे प्राण छोड़ते ही विणे अगले जन्म में भक्ति पैदा रही। इतो गुण है, जाण पूछने तो वे पग देवे नी, अणजाणे में किणी जीव री सांसां निकल जावे, प्राण निकल जावे, तो भी इतो गुण है, इतो पराक्रम है कि विण जीव ने अगला जन्म में आ भक्ति उपज जाए। जां जां हरिजन पग धरे, वां रज जे मुख जाय, यां गुण सूं सुख राम कहे, भगति उपजे आय। अब महाराज फरमावे, जो हरि रा जन है, जठे जठे वे घूमे फिरे, तो महाराज के वे पग धरे और वेणी रज अणजाणे में किणी मुंह में चली जावे, वा रज जे मुख जाय, किणी मुंह में चली जावे। महाराज के यां गुण सूं सुख राम के भक्ति उपजे आय, विण गुणों अपणे भी भक्ति उपज जावे। जन की जूठण गिरत है, भूले पावे कोय, वो कण मुख में जात है, भगति उपजे सोय। महाराज केवे के जो हरि रा जन है, जो परमात्मा रा देश रा वासी है, जो पहुंचवान संत है, वेणी जूठण अगर गिर जावे नीचे और अणजाणे में भूलने किणी मुख में चली जावे, जाण पूछने नी, भूलने। कोई देखे भाई कि मैं जाण पूछने जीम लूं तो मने भगति उपजे, तो नहीं। अणजाणे में अगर किणी जीव रे मुंह में चली जावे, वो कण मुंह में चली जावे, तो महाराज केवे विण कण में इतो पराक्रम है कि विण जीव ने भगति उपजे। परम भक्ति सो उपजे, सो आ कही सुणाय, सुणजो सब सुख राम कहे, साध संत सब आय। महाराज केवे के आ जो प्रेम री भक्ति है, आ प्रेम भक्ति आ यूं पैदा रही महाराज केवे सब सुण लीजो। कांई कियो के प्रेम भक्ति सो उपजे सो आ कही सुणाई। महाराज के आ मैं बरताई के आ प्रेमा भक्ति, आण लोक री भक्ति आ यूं अपने उपजी। सुणजो सब सुखराम के साध संत सब आई। बोले सभी साधु संत सब सुण लो, ई तरह हूं अपने भक्ति बढ़ी। पूर्व जन्म में भजन रे कियो जात कुल खोय, ताकू सुण सुखराम कहे भगति परगट जोय। महाराज केवे के जो पिछला जन्म में चाहे भी कोई भी जाति कुल खोय ने अगर भक्ति की है, पिछला जन्म में अगर भक्ति की, तो महाराज फरमावे के सुणो कि उनके भक्ति भी प्रगट होगी। अगर पिछला जन्म री भक्ति अपने करियोड़ी है और अपने कोई कमी रहगी है और वापिस अपने मानव देह मिली है, तो वा कमी पूर्ति करने वास्ते वापिस अपने भक्ति उपज जाई। केवली सत्संग, महाराज जी सत्संग सुणनो अपने भाव बण जाई, भाव बण जाई, प्रेम लाग जाई और जठे अपनो शब्द छूट्योड़ो वठे शब्द अपने वापिस मिल जाई। पूर्व जन्म में भक्त रे भजन कियो भरपूर, जे निपजे सुखराम कहे मिलत चढ़े मुख नूर। महाराज केवे कि जो पिछला जन्म में अगर आपने भक्ति करियोड़ी है, भरपूर भजन करियोड़ा है और किनी अपने भक्ति में थोड़ा बहुत कमी रहगी है, आपां आनंद लोक सतलोक में नी पहुंच्या हां, तो बोले कि इण जन्म अपने मिलते अपने वापिस मानव तन मिली मिली, क्योंकि जो सत शब्द आई गयो तो अपने वापिस अपनो 84 टल जी, अपने वापिस मानव तन मिली और एक जन्म नी, दो जन्म नी, अपने आनंद लोक री प्राप्ति रहनी रहनी। तो महाराज कहे कि पूर्व जन्म में भक्ति रे भजन कियो भरपूर, जे निपजे सुखराम के, बोले वापिस अपने मानव तन मिली और ज्यों ही अपने महाराज रा प्रवचन अपने काना में सुणाई देई, महाराज रो ज्ञान सुणाई देई, ज्यों ही अपने भक्ति एकदम चेतन रह जाई और अपने आनंद होण लाग जाई और जठे शब्द छूट्योड़ो वठे अपने शब्द मिल जाई और आपां आनंद लोक री प्राप्ति कर लेवां। ओगुण पाछे में किया, ते विष साख के माय, प्रेम भक्ति सुखराम कहे, आ विध उपजे आय। महाराज कहे कि आ गुण पाछे में, बोले कि मैं 23 शाखा रा अंदर इण भक्ति उपजणा रो कई विधि हूं अपने भक्ति उपजी वे मैं 23 शाखा में बखान करियो हूं। इण प्रेमा भक्ति हूं महाराज के इण विधि हूं अपने भी अपने वे गुण प्रगट करना है और अपनी भक्ति तेज करनी है। इति श्री भक्त उपज को अंग संपूर्णम। सतगुरु सुखराम जी महाराज ने धिन हो, धिन हो, धिन हो। सतस्वरूप भगवान ने धिन हो, धिन हो, धिन हो। राम। तो अपने ई मौका ने, ई जन्म ने नी गमाणो है। महाराज रो ज्ञान सुण और अपना भजन और तेज करना है। भजन करने भी आनंद लोक में अपने जाणो है, सतलोक में जाणो। बठे जाय ने आपां जीते जी आनंद लोक में जावां, सतलोक में जावां, परम मोक्ष में जावां, आपां जीते जी एक 12 ही कंवल छेदन करां, तो अपनो आवागमन मिटी, बाकी आवागमन मिटण वालो नी है। महाराज फरमावे पद में कांई कियो के अमर लोक तोरे बंदा वे हंस जासी, आनंद लोक तोरे बंदा वे हंस जासी। सतगुरां जी रा जस गावे वे महापुरुषां रा गुण गावे वे मिलिया हरख बिछड़िया उदासी, मिलिया हरख पड़िया उदासी, हियो झिल झिल आवे वे, हियो झिल झिल आवे वे, अणदलो तोरे बंदा वे हंस जासी, अणदलो बंदा वे हंस जासी। सत स्वरूप मिलण को सत, सत स्वरूप मिलण को सत है। ओ प्रेम नेम बिना पारी में, ओ प्रेम नेम बिना बारी में लागी रे चौरस की तन में, लागी रे चौरस की तन में, बिसर गई सुध सारी में, बिसर गई सारी में, अणदलो तो बंदा वे हंस जासी, अणदलो तोरे बंदा वे हंस जासी। लाख बात की एक बात है, लाख बात की एक बात है, परघट के जाई वे, परघट के जाई वे, सतगुरां जिसो मन दूजण लागो, सतगुरां जिसो मन दूजण लागो। जब बणसी गत माई में, जब बणसी गत माई में, अणदलो तोरे वे हंस जासी, अणदलो तोरे बंदा वे हंस जासी। जां गुरां संगे नवगत जागे, जां गुरां संगे नवगत जागे, वे सतगुरु सिरदारो वे। अंधारो वे ज्ञान ध्यान उजागरो, झूठा ध्यान उजागरो, झूठा से सब दूर बिडारो, से सब अणदलो तोरे बंदा वे हंस जासी, अणदलो तोरे बंदा वे हंस जासी। कैसो के राम सोई जन साचा, कैसो के राम सोई जन साचा, साचा सतगुरु जो वे, साचा जो वे, करणी बिना नौ घट जागे, करणी बिना नौ घट जागे, अखंड उजाळा होई वे, अखंड होई वे, अणदलो तो बंदा वे हंस जासी, अणदलो वे हंस जासी। सतगुरां गावे वे महापुरुष गुण गावे वे, मिलिया हर चढ़िया उदासी, मिलिया हर कभी चढ़िया उदासी। हीरो आवे वे, आवे वे, अणदलो तो बंदा वे हंस जासी, अणदलो तोरे बंदा वे हंस जासी। राम। सतगुरु सुखराम जी महाराज की। धिन हो, धिन हो, धिन हो। सतस्वरूप भगवान ने धिन हो, धिन हो, धिन हो। राम। देखो, अपने अवसर मिलियो, मौको मिलियो, कहणो मौको मिलियो, आनंद लोक में जावणो, सतलोक में जावणो, परम मोक्ष में जावणो। कौन सो मौको मिलियो? ओ मानव देह, मानव देह। कद मिलियो मौको? ओ 43,20,000 साल बाद में। कितनी जोनियां भुगतणा रे बाद में? 84 लाख जीव भुगतणा रे बाद में ओ मौको मिलियो, अवसर मिलियो। तो इण अवसर में नी गमाणो है और भी आणंद लोक में अपणे जाणो है। तो महाराज के आणंद लोक में अबे जाए कुण? सब के भाई माई जावां, माई राम समें हां, माई जावां, माई जावां। तो महाराज इणो खुलासो कर दियो। कांई खुलासो करियो कि भाई वे जीव आणंद लोक में जाए। कौन सा जीव? कांई कियो, आणंद लोक तो रे बंदा वे हंस जासी, जो हंस रूपी आत्मा है। हंस रूपी आत्मा किणने केवे? कि जो सार सार चीज ग्रहण करे, आणंद लोक री चीजां ग्रहण करे, ज्ञान ग्रहण करे, भाई आणंद लोक में कीकर जाणो चाहिए, अपणो आवागमन कीकर मिटी, और आपां बार बार 84 में आवो, इणो आवागमन मिटण वास्ते रस्तो कौन सो है, वो रस्तो ढूंढी, वा हंस रूपी आत्मा। बोले, आणंद लोक तो रे बंदा वे हंस जासी, सतगुरां जी रा जस गावे वे। सतगुरु जी महाराज रा गुणगान करी, जस गाई। बोले के वेणु मिली जणे तो खूब खुश रही और वेणु बिछड़णु वे उदास रही कि मिलिया हरख बिछड़िया उदासी, हियो छिल छिल आवे वे। और उदासी रहते ही वे अपणो हियो भरी जाई। बोले एड़ा सतगुरु जी महाराज एड़ो प्रेम राखी, वे लोग आणंद लोक में जाए। सतगुरु जी महाराज इतो आपां प्रेम राखां। महाराज यूं क्यों कियो कि सतगुरु जी महाराज अठे प्रेम रो वखाण करियो, इतो प्रेम राखां, जणे सतगुरु जी महाराज ही अपणे माथे निज मेहर रही, निज मेहर रही, जणे वो निज नाम कह दो, सत शब्द कह दो, वो ब्रह्म बैराट ऊं आयने अपणे कंठ कमल में प्रगट रही और फिर अपणा छह पूर्व रा कमल छेदन रही, छह पिछम रा कमल छेदन रही, जीते जी आणंद लोक में आपां जावां। इण वास्ते महाराज कियो कि सतगुरु जी महाराज रा जस गाई और वेणु मिलतो हूँ इतनी खुशी रही और बिछड़ती हुई वेणो हियो भर जाई। बोले इतो प्रेम राखी वे जीव आत्मा, हंस रूपी आत्मा आणंद लोक में जाए। और कांई कियो कि सत स्वरूप मिलण को सत है, ओ प्रेम नेम बिना भारी वे। सत स्वरूप मिलणो कीकर है? सत स्वरूप भगवान कठे है? आणंद लोक में, सत लोक में, परम मोक्ष में कठे विराजमान है? आणंद लोक में, सत लोक में भांडल भवन है, भांडल भवन में सत स्वरूप भगवान विराजमान है। बोले कि सत स्वरूप मिलण को सत है, वेणु जायन आप मिलो तो आपरो वो सत्य है, आप उठे पहुंच गयो। सत स्वरूप मिलण को सत है, ओ प्रेम नेम बिना भारी रे। परंतु वेणो मिलणो कठिन है, आप में प्रेम नी है और आप में नेम भक्ति नी है, भजन नी है, सत्संग नी है, सुमरणी नी है, सेवा नी है, तो आपने सत स्वरूप भगवान मिलणो बड़ो कठिन है। जण कहे कि सत स्वरूप मिलण को सत है, ओ प्रेम नेम बिना भारी वे, लागी रे चोट शब्द की तन में, बिसर गई सुध सारी वे। सतगुरु जी महाराज अपणे अणवे रो ज्ञान सुणाई, जण अपणे वा शब्दां री चोट लागी, आणंद लोक रा ज्ञान री चोट लागी, जण अपणी शुद्धि बुद्धि सब ठिकाणे आ जाई और आपां अपणे भक्ति रे प्रति प्रेम बढ़ जाई और विण प्रेम भक्ति में अपणे आ चीज हासिल रह जाई। महाराज कियो कि मैं लाख बात री एक बात ही बता दूं, कांई कियो लाख बात, इतनी बातां मैं नहीं करूं, लाख बात की एक बात कहूं कि प्रगट कहूं बजाई वे। एक ही बात कहूं कि विने सत शब्द कहो, कुदरत कला कह दो, नेह अंचर कह दो, विने प्रगट कर लो। अगर मैं प्रगट रह जाई तो बोले कि लाख बात की एक बात प्रगट कहूं बजाई वे, सतगुरां जी सूं मन धूजण लागो, जब बणसी घट माई। सतगुरु जी महाराज वो आपां डारां और वो नेह अंचर कुदरत कला सत शब्द अपणे जागृत रही। वो किणूं जागृत रही? आपां राम राम ने रटां, सांस ऊं सांस राम राम रटां, सतगुरु जी महाराज रा आदेश ऊं वेणी निज मेहर ऊं रटां, जणे वो ब्रह्म बैराट ऊं कंठ कमल में आयने प्रगट रही। दूसरा शब्द रटणो आ चीज आवण वाली नी है। कबीर साहब भी कांई कियो, वो शब्द रटणो है। कौन सो शब्द? कांई कियो कि जिण रे शब्द सूं नेह अंचर प्रगटे, जिण शब्द सूं नेह अंचर प्रगटे, वो ही शब्द रट लीजो रे हंसा, वो ही शब्द रट लीजो रे हंसा, शब्द साधना कीजो रे हंसा। संसार, सबने साधना कीजो। सब नैणसी री संत सब आ एक ही चीज बात बताए ने गया। कांई कियो, वो शब्द रटणो है। आपां देखां दूसरा कोई भी शब्द रटणो अपने वो कुदरत करां नैणचर वो जाग जाई, वो जागण वाळो नी है। महाराज कियो, कबीर साहब भी कियो संतां के वो शब्द रटणो है। कांई कौन सो शब्द? के जिण रे शब्द सूं नैणचर प्रगटे। हंस रूपी आत्मा ने कियो हंसा, वो शब्द रटणो के जिण रे शब्द सूं नैणचर प्रगटे, वो ही शब्द रट लीजो रे हंसा शब्द साधना कीजो। वो शब्द रटणो है जिणूं नैणचर कुदरत कळा कंठ कमळ में प्रगट रह जा। तो अठे महाराज भी कांई कियो कि लाख बात की एक बात, कि लाख बात की एक बात है, प्रगट कहूं बजाई बे। हैंग बातां री एक ही बात कहूं कि वो सत शब्द कुदरत कळा नैणचर कंठ कमळ में प्रगट करवा लो। जो वो किणूं प्रगट रही कि सतगुरां जी सूं मन धूजण लागो, जब बणसी घट मांय, जण वो घट में प्रगट रही। आगे महाराज और कांई फरमाओ कि कौन सा लोग आनंद लोक में जाए, कौन सा लोग सतलोक में हंस रूपी आत्मा जाए। कांई कियो, ज्यां गुरां संग नावगत जागे। अपने सब ने है भाई कि नुगरा नी रहणो, गुरु बणाणा ही बणाणा है। आपां सब गुरु बणावां, गुरु पूनम एक एड़ो मौको आवे जो सब गुरु नी बणायोड़ा जो के सब बणाओ सा। बोले एड़ा गुरु बणाणा है कि ज्यां गुरां संग नावगत जागे, गुरु तो बणाई देवां, वेण साथे रहणो, वे सतगुरु सिर धारो है। गुरु बणावां वेण साथे रहणो, सत शब्द कंठ कमळ में प्रगट रह जाई, वेणे आप सतगुरु जी महाराज धारण करो। वे अपणा सतगुरु जी महाराज है। जण कियो गुरु सतगुरु में बो आतरो, कुण जाणे सुखराम, सतगुरु सूं साई मिले, दूजा गुरु बेकाम। तो अपने गुरु नी सतगुरु जी महाराज बणाणा पड़ी, करणा पड़ी। सतगुरु जी महाराज बणावां, जण अपने परमात्मा मिली, जीते जी आनंद लोक में सतस्वरूप भगवान नूं मिल आपां, जण बोले आ ई सत्य भक्ति, ओ ई सत्य मार्ग है। महाराज कांई कियो, ज्यां गुरां संग नावगत जागे, वे सतगुरु सिर धारो बे, ज्ञान ध्यान दूजा गुरु सब झूठा, से सब दूर बिडारो है। जो ज्ञान केवण वाळा, ध्यान लगावण वाळा सब गुरु झूठा है, वेणे सबां ने दूर राखो और सतगुरु जी महाराज धारण करो, वेणे धारण करो, जेणा माध्यम हूं, जेणा प्रताप हूं अपणा कंठ कमळ में सत शब्द जागृत रह जा, वेणा माध्यम अपणा छह ही पूरब रा कमळ छेदन रह जा, छह ही पिछम रा कमळ छेदन रह जा, और जीते जी अपणा आनंद लोक सतलोक परमोक्ष में पहुंचाई दे वे सतगुरु है। बाकी ज्ञान ध्यान दूजा गुरु सब झूठा, वे सब दूर बिडारो वे, वेण सबां नूं दूर रहणो। और महाराज कांई कियो, के सुखराम सोई जन साचा, सोई जन साचा, साचा सतगुरु जोवे वे। अपने भी कियो कि साचा जन वे ही है जो सच्चा सतगुरु जी री परीक्षा कर ली है, जो सच्चा सतगुरु जी री पहचान कर ली है। बाकी बोले ज्ञान इंद्री आपको दे रखी है, महाराज का ज्ञान अपन को दे रखा है, अपनी ज्ञान इंद्री काम में लेके साचा सतगुरु जी महाराज धारण करना। सत्ता सतगुरु सुखराम जी महाराज की चल रही है, माध्यम सतगुरु जी महाराज देहधारी गुरु के माध्यम से अपने वो सत्ता प्रगट होगी। महाराज कियो, आपो खोज समझ सो कीजे, मैं उणमें हूं भाया, आगे हंस तार ले गया, अब मैं तारण आया। बोले आपो खोज ने समझो, मैं उणमें हूं, मैं वेणे संतां रा माध्यम हूं ही प्रगट रेवण वाळो हूं। आगे भी हंसा ने लेन गया, अबे मैं तारण वास्ते आयो हूं, माध्यम वेणो है। जण कांई कियो, के सुखराम सोई जन साचा, साचा सतगुरु जोवे बे, करणी बिना नावगत जागे, अखंड उजाळा होवे बे। वे कोई करणी धरणी नी देखे भाई, केड़ा कर्म आयोड़ा ने के कांई आयोड़ा, जो वेणी शरण में आवे, वे बिठाए ने भजन कराए सीधा आनंद लोक में पहुंचाए देवे, वे साचा सतगुरु है। महाराज कहे कि वेणूं फिर है ना अखंड उजाळा सब अपणा घट रा अंदर हो जाई, 33 कोटि प्रकार रा देवी देवता अपणा घट रा मांयने मिल जाई। तो महाराज के आनंद लोक तो रे बंदा वे हंस जासी। वे लोग महाराज के आनंद लोक रो अपणे अवसर मिल्योड़ो, मौको मिल्योड़ो, ते वे लोग ही आनंद लोक में जावेला। बाकी दूसरा लोग तो भले मुखारबिंद ऊं कितना ही केवो, वे जावण वाळा नी है। तो अपणे भी महाराज रा ज्ञान रा माध्यम हूं ज्ञान सुण समझ ने अपणा विकार दूर करणा है, महाराज री शरण में आणो है, साचा सतगुरु जी महाराज जोवणा है और वो सत शब्द प्रगट करवाणो है। छह पूर्व रा कवल छेदन कराणा है, छह पिछम रा कवल छेदन कराण जीते जी आनंद लोक में जाए और भांडल भवन में सतस्वरूप भगवान नूं मिलणो है, सतस्वरूप भगवान रा दर्शन करणा है, वेणा कनूं आशीर्वाद लेणो है, तो अपणी आ सच्ची भक्ति है। है। राम। सतगुरु सुखराम जी महाराज ने धिन हो, धिन हो, धिन। सतगुरु भगवान ने धिन हो, धिन हो, धिन। बोलो, बोलो राम सतगुरु देव जी महाराज ने धिन हो, धिन। परम दयाल सतगुरु सुखराम जी महाराज ने धिन हो, धिन। आनंद सुख सम्राट सतगुरु सुखराम जी महाराज के ज्ञान स्वरूप भगवान ने धिन हो, धिन। केवली भगवंता ने धिन हो, धिन। जीवां तरण जहाज ने धिन हो, धिन। मोक्ष रे मालका ने धिन हो, धिन। अनंत कोटि संतां ने धिन हो, धिन। राम सभा में राम जी राम राम मारो। राम राम साहब।